नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके एकदम खतरनाक बेवफाई सैड मैटर। और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देता नहीं तो गाना एकदम ब्रांड बाटे भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत या आपके मन पसंद के मैटर नहीं खे मिलत, तब भैया अगर हमारा चैनल पर आ गए बनी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर लें, बेल आइकन प्रेस कर लें। हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। और आज के मैटर तो एकदम बवाल बाटे। और वह कोनो प्रकार के मैटर लिखवा बा, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, रंगदारी गीत, बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के गाना मिली भैया। मैटर में कोनो प्रकार की शिकायत ना। नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे दिले बानी। आज के मैटर देखल जाए कि कैसे गावक बाटे। एगो लड़का धोखा खैले बा, देखिए ओकरा दिल से का निकलता, एकदम पगला गेल बा बेचारा। का कहता कि अब प्यार नहीं करब, खिलवाड़ करब रे, आ नाही छिनरिन पकबो एतबार करब रे, कि अब प्यार नहीं करब, खिलवाड़ करब रे, आ नाही छिनरिन पकबो एतबार करब रे। दिल टूटल बा तोड़ब आ बदला लेके छोड़ब, दिल टूटल बा तोड़ब, बदला लेके छोड़ब, अब न केहू के इंतजार करब रे, अब प्यार नहीं करब, खिलवाड़ करब रे, आ नाही छिनरिन पकबो एतबार करब रे, अब प्यार नहीं करब, खिलवाड़ करब रे, आ नाही छिनरिन पकबो एतबार करब रे। तो भैया हमारे उतना हाई स्केल नहीं खे, रउआ एकरा के एकदम हाई पिच में गा सकतानी। आ मैटर पसंद बा तो फुल गीत लिखवावे खतरा हमारा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। नंबर बा 8874473128। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।